वंदे लोकतिलकं शातत वार्ता विभूषणं अमर कृतिसारणं प्रबुधं लोकजीवनं प्रणय प्रमथ जागदीपनं वंदे जीवन जीवनं सत्पुरुषोत्तमं। जय गुरु। प्रथमे आपण मानक समस्त को आमर ये अमृतवाणी चैनल को अनेक अनेक स्वागत जनाऊँ। आज आलोचनार विषय रखी जे श्री श्री ठाकुर को केउपरि भाव रे प्रार्थना कले आपणकर संसार फूल फल भरीज। दिन में जेकोसी समय रे यही प्रार्थनाटी श्री श्री ठाकुर पाखरे निवेदन करंतु, देखिबे आपणकर संसार फूल फल भरी उठिब। सारा जीवन धरी जो कार्य बाधा आसुथिला, जो कार्य आपण करि पारु नथिले, सेही कार्य सफल हेब। सारा जीवन आपणकर संसार रे अलक्ष्मीकर स्थान रहिब नाही। परम पितांकर अशेष कृपारु एवं आपण मानकर भल कर्मफल पाई आपण माने परम पितांकर चरणाश्रित होई पारिछंती। परम पितांकर कथा सबु ठीक ठीक मानि चलिले आमर आम परिवारर समस्तंकर जीवन धन्य हेब। वर्तमान समाज रे प्रत्येक मनीष किंतु व्यस्त। एई व्यस्ततार भीतर देई मध्य प्रत्येक मनीष चाहंती तांकर आउ तांक संसारर मंगल हेउ, किंतु समस्ते कौन भगवानकर कृपा लाभ करि पारंती? अधिकांश लोक बहुत बाधा विघ्न दे जीवन यापन करती। ताहले आमे जदि ये प्रार्थनाटी दिन में जेकोसी समय श्री श्री ठाकुर पाखरे निवेदन करिबा, ताहले आमर संसार हस खुशी भरीजिव, सौभाग्य बढ़ीजिव। समस्त कार्य बिना बाधा विघ्न रे द्रुत गति रे संपन्न हेब। आमर संसार उपरे माँ लक्ष्मीकर शुभ दृष्टि सर्वदा रहिब। शास्त्र रे अछि जेउ संसार रे माँ लक्ष्मी विराज करती, सेही संसार धन संपत्ति रे भरी जाए। सेही संसार रे अभाव बोली किछि रुहे ना। आम शास्त्र रे अछि नारायण को खुशी करि पारिले माँ लक्ष्मी खुशी हुअंती। जेउ गृह रे नारायण वास करती, सेही गृह रे माँ लक्ष्मी विराज करती। तेणु आमको नारायण को खुशी करने को हेब। ए जुगर नारायण हेउछंती परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र। दिन रे जेकोसी समय रे शुद्ध मनरे विश्वासर सहित भक्ति मिश्रित कंठरे श्री श्री ठाकुर को स्मरण करी 21 थर बीज मंत्र उच्चारण करी ए प्रार्थनाटी करिवे। ए प्रार्थना करिबा परे देखिबे आपणक मनरे जेपरि गोटिए शक्तिर संचार हेबो, आउ आपण मन भितरे जेपरि गोटिए अलगा प्रकार शक्तिर अनुभव करिवे। जेतेबेले आपण संपूर्ण रूपे भांगी पड़िथिबे, सेतेबेले एही प्रार्थनाटी करिवे, ताहले देखिबे आपणकर मनोबल बढ़ीजिव। आउ कौनसी ना कौनसी रास्ता आपणक सम्मुखरे देखाजिव। तेणु आपणक प्रतिदिन जेतेबेले आपणक समय हेबो, सेतेबेले भक्ति मनरे विश्वासर सहित श्री श्री ठाकुर पाखरे एही प्रार्थनाटी करिवे। आउ संपूर्ण भावर सहित प्रार्थनाटी करिवे। हे प्रभु, आपणकर पाद तले आश्रय पाई मु धन्य हेली। तुमे आसीथिल बोली मु आज बंचिबार पथ पाइछि। हे प्रभु, तुमे सेई विग्रह, तुमे ही पुरुषोत्तम, मोर अस्थि वृद्धिर अनुकूल दीप्ति। तुमको वंदना करुछि, तुमे इष्ट, तुमे ही पूज्य। मोर सकल वृत्ति तुमर प्रतिष्ठारे नियुक्ति हेउ। सत्यकाम तबानुकूल मोते कृपा करंतु, तत्कर्मनिष्ठ करंतु। संदिश्चारे सेवारे जाजनरे जेपरि समस्तंकु इष्ट अनुरंजित करिपारे। तुम प्रति मोर निष्ठा जेपरि मते रोग शोक ग्रहदोष बुद्धि विपर्जय ओ दारिद्र्यादि सर्वदैन्य ठारू मुक्त करि तोले। मोते शांति दियो, स्वस्ति दियो, शुभ ओ सुकर्मर कौशल दियो। आउ दियो मते निरंतर चेतनावाही श्रुतियुक्त जीवन
ଓ ବୃଦ୍ଧି। ହେ ପ୍ରଭୁ, ତୁମେ ଖୁବ୍ ଭଲରେ ଥାଅ ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଯେ ମୋର ଚରମ ଉଦ୍ଧାତା। ତୁମର ଚରଣ ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ଧନ୍ୟ ହୋଇଛି। ତୁମର ଚରଣ ବିନା ଯେ ମୋର ବଞ୍ଚିବାର ପଥ ନାହିଁ ପ୍ରଭୁ। ମୋର ସମସ୍ତ ପାପକୁ କ୍ଷମା କରିଦେଇ ମୋତେ ମୁକ୍ତିର ପଥ ଦେଖାଅ ପ୍ରଭୁ। ମୁଁ ଯେମିତି ସହଜରେ ମୁକ୍ତିଲାଭ କରିପାରିବି। ହେ ପ୍ରଭୁ ଗୁରୁଦାତା, ମୋତେ ନିତ୍ୟ ସାଧୁସଙ୍ଗ ଦିଅ। ହେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ କୃପାସିନ୍ଧୁ ପୁରୁଷ, ତୁମେ ଆଦି ଅନାଦି ଅପାର। ହେ ପରମ ପିତା, ତୁମେ ସର୍ବଦା ହିଁ ମୋର ପ୍ରଣମ୍ୟ। ପୁନଃ ପୁନଃ କରି ତୁମର ଚରଣରେ ମୋର ଦେହ ମନ ସବୁକିଛି ଅର୍ପଣ କରୁଛି ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଅନୁଗ୍ରହ କରି ମୋତେ ଯେଉଁ ପ୍ରକାର କୃପା କରିଛ, ତାହା ଏହି ଛୋଟ ମୁହଁରେ ମୁଁ କିପରି ବର୍ଣ୍ଣନା କରିବି। ହେ ଦୟା ସିନ୍ଧୁ, ହେ ପୂର୍ଣ୍ଣଧ୍ୱନି ଗୁରୁଦେବ, ତୁମେ ହିଁ ଧନ୍ୟ ପ୍ରଭୁ। ମୁଁ ନିତ୍ୟ ତୁମର ସେବା କରୁଥିବି ପ୍ରଭୁ। ତୁମେ ମୋତେ ଅଚଳ ଭକ୍ତି ଦିଅ। ମୁଁ ଦୀନ, ଅଧୀନ, ଅନାଥ। ତୁମେ ଆସି ମୋର ହାତ ଧରିଅଛ। ହେ ଦୀନ ଦୟାଲ କୃପାନିଧି, ଏବେ ତୁମେ ମୋତେ ନିତ୍ୟ ସାଥିରେ ରଖ। କାମ, କ୍ରୋଧ, ମଦ, ଲୋଭ ଇତ୍ୟାଦି ଅବଗୁଣରେ ମୁଁ ବଶୀଭୂତ। ହେ ପ୍ରଭୁ, ମୋର ଲଜ୍ଜା ରକ୍ଷା କର। ହେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ଗୁରୁ, ତୁମ ଭିନ୍ନ ମୋର ଦ୍ୱିତୀୟ ଆଉ କେହି ନାହିଁ। ଏବେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବେ ଦୟା କର। ତୁମ ଦ୍ୱାରରେ ଏତେ ବିଳମ୍ବ କାହିଁକି ପ୍ରଭୁ? ମୋତେ ଦୟା ଆଉ ପ୍ରେମ ଦାନ କର। ଶୋକ ଦୁଃଖ ଯେପରି ମୋ ଜୀବନରୁ ଦୂରେଇ ଯାଉ। ତୁମେ ହିଁ ଯାହା କରିବ ପ୍ରଭୁ, ସବୁକିଛି ମୁଁ ମଥାପାତି ଗ୍ରହଣ କରିନେବି। ମୋର ଯାହା କିଛି ଭଲ, ଯାହା କିଛି ମନ୍ଦ, ସବୁ ତୁମେ ପ୍ରଭୁ, ସବୁ ହିଁ ତୁମେ। ଏହିପରି ଭାବରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନାଟି ଯଦି ସକାଳେ ଇଷ୍ଟଭୃତି କରିସାରିବା ପରେ କରିବେ ତ ବହୁତ ଭଲ। କାରଣ ସକାଳ ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କର ମନ ଶୁଦ୍ଧ ଥାଏ। ତେଣୁ ସକାଳେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନାଟା କରିବା ପାଇଁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ତାହେଲେ ଘରୁ ଅମଙ୍ଗଳ କଟିଯିବ ଆଉ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରେ ବାସ କରିବେ। ତ ଆମକୁ ଆଗେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ନିଜକୁ ଉତ୍ସର୍ଗ କରିବା ଦରକାର। ତାହେଲେ ନାରାୟଣ ଖୁସି ହେବେ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର ପଞ୍ଚନୀତି ଯଜନ ଯାଜନ ଇଷ୍ଟଭୃତି ସ୍ୱସ୍ତୟନୀ ସଦାଚାର ଏସବୁ ନିୟମ ପାଳନ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ନିରାମିଷ ଯଦି ଖାଇପାରନ୍ତି ତ ବହୁତ ଭଲ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର କଥା ମାନି ସବୁବେଳେ ଚଳିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। କଣ୍ଟାଏ କଣ୍ଟାଏ କରି ମାନିଲେ ଆମେ ଜୀବନରେ ବହୁତ ଉନ୍ନତି କରିବା। ଆଜିର ଆଲୋଚନାଟିକୁ ଏଇଠି ରଖୁଛି। ଶେଷରେ ସମସ୍ତଙ୍କର ପଞ୍ଚ ମହାବିଦ ଜୀବନର ମଙ୍ଗଳ କାମନା କରି ରହୁଛି। ଜୟ ଗୁରୁ।